जदों मूंखे मौत कजो मुंहिंजी साइण कजी भेण कयो फ़ाइदा इन वेण ते मजलिसूं ख़त्म थी वेंदियूं बक़त कुमरियतुन फी लैल सजनन अला हुस्नन फी सबा बाबा रात जा पखी वज़ू गमे हुसैन जो न कयो हाणे कंदी साईं फरमाए दिया या अली मरोई आई अली दरवाजे ते शोर छाजो अली फरमाए तो मुसलमान आया जे रात जो रोए दीह जो सुमो या गाल समझी के ना जे दीह जो रोए रात जो सुमो रोया बारा अली लफ्ज़ खत्म कया मोहम्मद जी दुखायल न्याणी मिटी तो उठी अली ने दिती फरमाए दिया अली तोखे त खबर मां बानी शरीयत जी थी अली मूंखे ॿुधा मां कॾहिं तुंहिंजे घर में ॾाढा क़ुरान बि न पढ़ियो या तुझी मर्जी या तुझी मर्जी याली पुछो था चवणी अली जदों बराबर तुझी आवाज़ बाहर न वई ये किने जॾहिं तूं हिते रोईंदी बाहर मदीने जूं दरो दीवार हिलंदियूं आहिनि पखी परवाज़ छॾे ॾींदा ही चवंदा न क़यामत अचे चवंदा न क़यामत न आहे मोहम्मद जी न्याणी पई थी रोए सिर्फ टे कंदो हिकड़ी करे वियम बि कयां थो शादादनि खे मामा बचड़नि वञो नाने जे रोज़े ते दुआ घुरी अचो नाना असांजी माउ बीमार आयो त जनाब ज़ैनब खे मुकान ॾियणा न राणा बालो अॻियां आवाज़ हलिया वञो तव्हांजी माउ लफ़्ज़े जी महिमान सलाम नाने जो कयल लगी वापस मोटिया टे रवायतूं बीबी अम्मे सलमा अस्मा बिन्ते अमीस या जनाब फिजा पानी भी ॾिनई ताम भी ॾिनई जंहिंजी माउ हिन दुनिया त हली वञे उन्हनि जे बचनि खां इहो कोई न पुछंदो आहे मानी खाधी थो पहिरियां पहिरियां मुंहिंजा बच्चा अचनि पहिरियां मौत जी ख़बर न ॾिजो पहिरियां पाणी प्यार रखण नहीं नवाई लाकन खाए लो हुसैन पुछे दो अमनानी असांजे दुखे पासे वारी मां काथे साईं फरमाती अचो हुजरे में इबादत थी करे पहिरियां ताम खाओ हुसैन फरमाए तो नानी कीअं खाओ तोखे त ख़बर असां मां खे बग़ैर खाईंदा कोन चंडे माइनन के चटियूं पी ही पालियो शारादा या छदे मजमून अली मौला ॾाढो ॾुखियो छॾायो साईं फरमाए दी अली जी फातिमा
मुझे धीर के सट हसन बचना जल्दी वन भेण ज़ैनब खे वठी साइण दीवार सामो ॾेई पई थी रोए पुले ते हथ रखी हथन फरमाए तो भेण बाबो सदरी जो साइण हथ बदी जदीन कार कोले अदा अॻियों तू हल पोयों महला भेण छो ज़ैन जदी अॼु अमा हुजे करे बाबे सगल साइयूं आयूं जंहिंजो इंतज़ार थो करायां साइण वसियत शुरू ज़ैनब धी जी अम्मा ज़ैनब धी भाइरनि जी परत हुजे खुदा जो कसम मां ज़िम्मेवारी सां थो पढ़ां 3 ॾींहं कोर्ट था पढ़ूं कल्ह इन लफ़्ज़ ते मजलिस ख़तम थी वई ज़ैनब धी भाइरनि जी परत हुजे मूंखां बाद हिन घर जी बतूल तू ज़ैनब धी मुंहिंजे हुसैन जो ख़्यालु रखजा अध रात जो उथी चवंदो अम्मा पाणी पिया ओ ख़्यालु कजां मता हुसैन पाणी घुरे तू सुती पई हुजे आदर अम्मा अध रात ताईं ज़ैनब न सुम्हंदी मां लिखवारी पढ़ां राइण वारो मुंहिंजी साइण जो ज़ैनब धी तबरुकात जी संदूक खणी आ जेको क़दीमी अज़ादार आहे उहा हीअ ॻाल्हि सम्झंदो जेकी मां लिकाए चुकियां तबरुकात जी संदूक खणी आई साइण ज़ैनब साइण फरमाए थी खोल खोलियई गंढ निकिती अम्मा गंढ साइण फरमाए थी गंढ खोल गंढ खोलियई हर कंहिंजो नसीब नाहे त मां हिन लफ़्ज़ ते हुनखे पुॼायां गंढ खोलियई अम्मा रुमाला रण वारो मुंहिंजी साइण जदी अम्मा कीम